नाजरीन, पेट में गैस, तेज़ाबियत, कब्ज़ और पेट का सही से साफ़ ना होना आजकल हर दूसरे से तीसरा शख्स करीबन इन मसाइल का शिकार नज़र आता है। बदकिस्मती से अगर आप या आपका कोई दोस्त इन मसाइल का शिकार है तो ये वीडियो आपके लिए है। इस वीडियो में हम पेट के इन तमाम मसाइल की वजूहात और इनका इलाज नाजरीन के साथ तफसील से शेयर करेंगे। नाज़रीन, इन मसाइल की वजूहात में बहुत ज़्यादा तनाव का शिकार रहना, तेज़ मसाला जात और ज़्यादा गोश्त का इस्तेमाल करना, तंबाकू नोशी, हर वक्त कुछ ना कुछ खाते रहना, मिर्दे के मुख्तलिफ अवारज़ का होना, मखसूस अद्वियात का लंबे अरसे तक इस्तेमाल करना और एसड से भरपूर ग़िज़ाओं का इस्तेमाल करना। एसड से भरपूर ग़िज़ाएँ जैसे माल्टे, टमाटर, गोश्त, ब्लूबेरीज़, ग्रेप फ्रूट्स, लीमू, सोडा मशरूबात और कार्बोनेटेड ड्रिंक्स का ज़्यादा इस्तेमाल करना, इन चीज़ों का इस्तेमाल आपके पेट में गैस और तेज़ाबियत जैसे मसाइल पैदा कर सकता है। इसलिए इन मशरूबात के इस्तेमाल से परहेज़ करें ताकि आप अपने पेट के इन मसाइल से ख़ुद को महफूज रख सकें। नाज़रीन, जैसा कि आप जानते हैं कि जिस्म को तवानाई फ़राहम करना और फासद मवाद को जिस्म से ख़ारिज करना जिगर का काम है। लेकिन जब किसी इंसान के जिस्म में खुश्की सर्दी बढ़ जाती है, जिसके नतीजे में गर्मी और रतूबात की जिस्म में कमी हो जाती है, तो जिस्म में गर्मी यानी हरारत की कमी से जिगर के अफ़ाल में ज़ोफ़ पैदा हो जाता है, कमज़ोरी आ जाती है और रतूबात की कमी से आंतों की हरकत दूधिया में भी सुस्ती आ जाती है। नाज़रीन, जिगर के अफ़ाल में सुस्ती और जिस्म में हरारत की कमी भी पेट में गैस, तेज़ाबियत और कब्ज़ की एक बड़ी वजह है, क्योंकि इससे कब्ज़ हो जाती है और फासद मवाद के जिस्म से खारिज होने में रुकावट हो जाती है। जिस्म में रतूबत पैदा करना और हरारत को बहाल करना इन तमाम मसाइल का फ़ितरी इलाज है। नाज़रीन, अगर आप इन मसाइल का शिकार हैं तो करीबी पंसार स्टोर पर तशरीफ़ ले जाएँ। वहाँ से जोखार 20 ग्राम, कलमी शोरा 30 ग्राम, पुदीना 50 ग्राम, अजवाइन 50 ग्राम, नमक स्याह 30 ग्राम, सना मक्की 30 ग्राम, सूंड 30 ग्राम, अनारदाना 30 ग्राम, काली मिर्च 10 ग्राम, 7 लीमू 10 ग्राम, 7 पुदीना 5 ग्राम। नाज़रीन, ये सब चीज़ें परचेज़ कर लें और अच्छी तरह ग्राइंडर करके इन सब चीज़ों को सफ़ूफ बना लें। 5 ग्राम सफ़ूफ सुबह और 5 ग्राम सफ़ूफ शाम को नीम गर्म पानी से खाएं। इसके अलावा जिस्म में रतूबत पैदा करने और कब्ज़ को दूर करने के लिए रात को सोते वक़्त 7 दाने मुरब्बा हरीर के खाएं और ऊपर से 1 गिलास नीम गर्म दूध में 1 चम्मच बादाम रोगन मिलाकर पिएँ। नाज़रीन, इस नुस्खे का इस्तेमाल लगातार 1 हफ़्ते तक जारी रखें। बादाम रोगन आप किसी भी अच्छी कंपनी का ख़रीद सकते हैं। इसके अलावा मुरब्बा हरीर भी आप किसी पंसार की दुकान से ख़रीद सकते हैं। ग़िज़ाओं में मीठा दलिया, बादाम का हलवा, अदरक का हलवा, अदरक का मुरब्बा, आम का मुरब्बा, खजूरें, मीठे आम, ऊँटनी का दूध, सौंफ, पुदीने का कहवा, अदरक का कहवा शहद मिलाकर ये भी आप दिन में 1 बार पी सकते हैं। शरबत शहतूत, कुलचा, चौलाई का साग, चुकंदर, शलगम पीले, दाल मूंग, मूंगरे, अचार आम, अचार अदरक, अचार सुहांजना, खजूर की चटनी, छोटा मगज़ बग़ैर शोरबे के, मिर्च स्याह, शहद मिला पानी, सौंफ वाला दूध, अंगूर, शहतूत, खरबूजा मीठा, जापानी फल मीठा, काजू, पपीता, चलगोज़े, बादाम, अखरोट, रेवड़ियाँ। दीगर ग़िज़ाओं में रस, केक, बंद, डबल रोटी, मुरब्बा गाजर, गाजर का हलवा, सूजी का हलवा, सवैयाँ दूध वाली, बर्फ़ी, गरम दूध, दही, टाफ़ियाँ, अंजीर, दूध जलेबी, मक्खन बादाम, हरीरा बादाम, खमीरा बादाम, हलवा बादाम, कहवा बनफशा, शरबत बनफशा, गलकंद दूध, कद्दू, टिंडे, हलवा कद्दू, गैया तोरी,
یہ سب غذائیں ان امراض میں مفید ہیں۔ ناظرین، ویڈیو میں تفصیل سے غذائیں اس لیے بتائی جاتی ہیں تاکہ جو غذائیں آپ کو آسانی سے دستیاب ہوں وہ آپ استعمال کر لیں۔ ناظرین، اس کے علاوہ اگر آپ مستقبل میں ان تمام مسائل سے بچنا چاہتے ہیں تو اس بات کی تسلی کر لیں کہ آپ کو بھوک لگ چکی ہے۔ بغیر بھوک کھانے کی طرف نہ جائیں، کیونکہ جو لوگ بغیر بھوک کے کھانا کھاتے رہتے ہیں اور یہ عادتاً ایسا کرتے ہیں، ان کے پیٹ میں پہلی پڑی غذا اچھے سے ہضم نہیں ہو پاتی ہے اور متفن ہونے لگتی ہے، سڑنے لگتی ہے، جس سے فائدہ مند غذا بھی نقصان دہ ہو جاتی ہے۔ اس لیے ہمیشہ بھوک لگنے پر کھانے کی طرف متوجہ ہوں اور بھوک رکھ کر کھائیں۔ ناظرین، یہ بات یاد رکھیں کہ جو ہم غذا کھاتے ہیں اس کے ہضم ہونے کا عمل معدے سے ہی شروع ہو جاتا ہے۔ اس کے بعد غذا معدے میں جاتی ہے۔ اس غذا میں رطوبات معدی اپنا اثر کر کے اس غذا کو ایک کیمیائی محلول بنا دیتی ہے۔ اب اس غذا کا اکثر حصہ خون میں شامل ہو جاتا ہے اور باقی غذا چھوٹی آنتوں میں چلی جاتی ہے۔ ناظرین، معدے کے اس عمل میں 3 سے 4 گھنٹے لگتے ہیں۔ پھر چھوٹی آنتوں میں اس غذا میں لبلبا کی رطوبات اور جگر کا صفرا وقتاً فوقتاً شامل ہو کر اس غذا کے ہضم ہونے میں مدد دیتا ہے۔ پھر یہ غذا بڑی آنتوں میں اتر جاتی ہے۔ اس عمل میں 4 گھنٹے مزید لگ جاتے ہیں۔ اس لیے ایک غذا سے دوسری غذا کا وقفہ کم از کم 6 سے 7 گھنٹے رکھیں تاکہ آپ معدے کے ان تمام مسائل سے خود کو محفوظ رکھ سکیں۔ ناظرین، اگر آپ غذا کا وقفہ 6 سے 7 گھنٹے رکھیں گے تو اس سے فائدہ یہ ہوگا کہ پہلی غذا جو ہے وہ اچھے سے ہضم ہو گئی ہوگی، تو آپ دوسری کھائیں گے تو پورے جسم کی توجہ جو ہے وہ نئی غذا کی طرف ہوگی اور وہ بھی اچھے سے ہضم ہو جائے گی انشاءاللہ۔ ناظرین، اگر آپ نے ویڈیو میں بتایا گیا نسخہ اور مفید غذائیں اور ہدایات پر عمل کر لیا تو آپ نہ صرف معدے کے ان مسائل سے چھٹکارا پا لیں گے بلکہ مستقبل میں بھی ان عوارض سے آپ خود کو محفوظ رکھ پائیں گے۔ ناظرین، آپ کو ویڈیو کیسی لگی کمنٹ کر کے ضرور بتائیے گا۔ ویڈیو کے بارے میں کوئی سوال پوچھنا چاہتے ہیں تو سکرین پر آنے والے واٹس ایپ نمبر پر آپ میسج کر سکتے ہیں، کال کر سکتے ہیں یا آپ کمنٹ کر کے پوچھ سکتے ہیں۔ ناظرین، ہماری حوصلہ افزائی کے لیے ویڈیو کو لائک کریں، چینل کو سبسکرائب کریں اور ساتھ میں لگے بیل آئیکن پر بھی ضرور کلک کر لیں تاکہ لیٹسٹ ویڈیو کا نوٹیفیکیشن سب سے پہلے آپ کو مل سکے۔ ناظرین، اپنا بہت سارا خیال رکھیے گا۔ فی امان اللہ۔